मरी वे गुलाम कादिर मरी वे। खणी जो रईस हाकिम ज़ोर लाहे हितां छॾाए बि वेंदो, पर माई ख़ैरात हाणे मूंखे कान छॾींदी। हितां जीअं ई ज़मानत थिए त को ॿियो रुख कयां। कुझु ॾींहंनि लाइ रहमत गुम थी वई त ख़ैरा कहिड़ो अशर कयो हुयो। हिन वक़्तु त मूं मथां रहमत जे खून जो इल्ज़ाम आहे। माई ख़ैरा बख़्श कंदी न, कॾहिं बि न, कॾहिं बि न। अलाह भलाई करे, बाक़ी हाणे त मां मुफ़्त में पीड़जी वेंदुसि। मौला तूं का महिरबानी कर, मौला महिरबानी कर, मूं ते महिरबानी कर। हकीमा, भली जो चाचे खे ज़िंदा लाश बनाइण वारो खान हुजे, पर मुंहिंजी सम्झ में उनजे पोयां हथ न बहादुर खान जा आहिनि, बहादुर खान जा। हाँ बादशाह, हाणे इहो बहादुर खान चोरी पियो थो वार करे। जीअं इहो बहादुर खान विड़े पियो, हाणे असांखे बि ईअं ई करणो पवंदो। बादशाह, हुनजे लाइ अहिड़ो माण्हू घुर्जे जेको बहादुर खान जो वेझो हुजे ऐं पैसनि ते बि विकामजी सघे। हर माण्हू विकाऊ आहे हकीमा, सिर्फ़ उनजी क़ीमत सही लॻाइण खपे। तव्हांजी नज़र में कोई माण्हू? खैरल बहादुर खान जो ख़ासि माण्हू आहे। खैरल बादशाह, ॾाढो ॾुखियो थींदो इहो, खैरल ॾाढो ॾुखियो थींदो। हकीमा, कीअं बि करे इन खैरल खे हथ करे अच। बादशाह, खैरल त बहादुर खान जे ॻोठ खां ॿाहिरि निकिरे ई कोन थो। खैरल जे दोस्तनि जी ताड़ कर हकीमा। ॾिस त खैरल जे दोस्तनि मां हुनजो वेझो दोस्त कहिड़ो आहे। मुनीर। त पोइ मुनीर जो पासो वठ। बादशाह, असां मुनीर जे भाउ जा कातिल आहियूं। जेकॾहिं मां मुनीर जे रुख चढ़ी वियुसि, उहो मूंखे मारे विझंदो। तूं सिर्फ़ इहो ॿुधाए त हिन वक़्तु मुनीर किथे मिलंदो? उनखे बि असां ज़ख़्मी करे विधो, इस्पताल में हुयो, हाणे ख़बर न आहे किथे आहे। त पोइ खैरल ऐं मुनीर जे मथां नज़र रख हकीमा। उन ॿिन्ही मां तोखे जेको बि नज़र अचे मूं ॾांहुं वठी अची। बादशाह, हुननि खे पाण सां मिलाइण ॾाढो ॾुखियो आहे। बाक़ी जेकॾहिं नजीब जे मथां हथ रखो, थी सघे थो उहो कमु करे विझे। मूंखे हर हाल में पंहिंजे चाचे जो पलांद घुर्जे हकीमा। अहिड़ो माण्हू हथ करे ॾे जेको उन ॿिन्ही जूं पाड़ू छिके कढे। वञ अहिड़ो कासाई जाच जेको इहो कमु करे सघे। मूं छा कयो पंहिंजे हथनि सां हिक बेगुनाह जो खून करे वेठुसि। पाण खे मोहबती माण्हू सॾाईंदड़, दुनिया जा ॾुख सूर वंडींदड़, मिस्कीननि जो हमदर्द कातिल बणिजी वियो। शक जे बुनियाद ते पंहिंजे अंदर जे क्रोध मथां काबू पाए न सघियुसि ऐं कातिल बणिजी वियुसि। ही मोहबती माण्हू जहन्नम जो अज़ाब भोगे कोन सघंदो। मूंखे कफ़ारो अदा करणो पवंदो। कफ़ारो। हाणे हिन दिल खे ओस ताईं सुकून न मिलंदो जेस ताईं बेगुनाह जे खून सां इंसाफ न थींदो। हाणे पंहिंजो ई पाण खे ज़मीर जी अदालत आॾो पेश करणो पवंदो।
समीर जी अदालत आडो कातिल बीमा त मक़तूल बीमा जज बीमा त मुजरिम बीमा हाणे ॾिसां त मुंहिंजे समीर जी अदालत मौला कहिड़ी थी सज़ा मुंतखब करे। कहिड़ी सज़ा? करा मुझे माफ कर। करा मुझे माफ कर। करा भाभी ने करा मुझे माफ कर। तू ज़ालिम माफ़िया जे क़ाबिल ना है तू माफ़िया जे क़ाबिल। जो माफी नथी ने तो मुझे सजा छो नथी ने। सजा ने करा जे सजा जो काबिल मुझे सजा ने माफ करोगा। तू हितां जी अदालत खां पाण बचाए वियो आहे पाण। पर याद रख उन जे अदालत खां तू पाण बचाए न सघंदे। उहो ई इंसाफ़ कंदड़ा। तोखे अल्लाह साईं सज़ा ॾींदो। अञा बि सज़ा ॾींदो तोखे अल्लाह साईं। माफ कर। माफ कर। माफ कर। खैरा मुझे माफ कर। माफ कर खैरा मुझे माफ कर। होश कयो। अदावरा तव्हां पंहिंजी हे हालत कहिड़ी कई आहे? हाकिम खान मां
कातिल आया कातिल। न अदावड़ा न, तव्हां कातिल न आहियो कातिल। इहो सिर्फ़ हिकु इत्तफ़ाक़ हुयो। हाकिम खानन मां कातिल आं, कातिल। तूं मूंखे हितां जे कानून खां बचाए नथो सघीं। हाकिम खान, हितां जी अदालत मां त मूंखे तूं बेॾोही साबित करे वेंदे, पर मुंहिंजे ज़मीर जी अदालत काॾे वेंदी। मां पंहिंजे ज़मीर जी अदालत में ॾोही आहियां, ॾोही। तूं मूंखे मुंहिंजे ज़मीर जी अदालत मां नथो बचाए सघीं। अदावड़ा कुझु सम्झण जी कर, कुझु सम्झण जी कर। न हाकिम खान, न, को बि दिलासो न, को बि दिलासो न। मां कातिल आहियां, कातिल। सो भी शक जे बुनियाद ते, सिर्फ शक जे बुनियाद ते हिक मासूम छोकिरीअ जो मां कफ़ारो अदा करणु चाहियां थो, कफ़ारो अदा करणु चाहियां थो। हुन खून जो ऐं हाणे मुंहिंजो ज़मीर मुंहिंजे लाइ जेका भी सज़ा तजवीज़ कंदो, मां उहा पाण खे ॾेई कफ़ारो अदा कंदुसि, कफ़ारो। अरे यार, हिन मोहबती माण्हूअ में जहनम जो अज़ाब सहण जी सघ किथे आहे? ऐं हाणे मां पंहिंजी सज़ा पाण तजवीज़ कंदुसि, पाण। ऐं उहो ई मुंहिंजे अंदर जो इंसाफ़ हूंदो, इंसाफ़। अॼुकल्ह वॾी महिनत पई करे। छा इहा महिनत मूसा खान खे वणाइण लाइ पई करे या असां मां जान छॾाइण लाइ? छोरी, न ई मां मूसा जे ख़ौफ़ खां कमु कयां थी ऐं न ई वरी मां तव्हांजे दिलनि खटण जे लाइ। ही मुंहिंजो घरु आहे, घरु। औरत उहा जेका घरु संभाले वे, न ई तूं ॾाइण जे। बसि हाणे बसि। मां ॾाइण आहियां ऐं तूं जन्नत जी हूर आहे, इहा बि मूंखे ख़बर आहे। निकुर हितां, निकुर। मां चवां थी त हितां निकुर। कन बेस तो करे हिन हवेलीअ खां ॿाहिरि कढाए। निकुर हितां, निकुर। मां चवां थी निकुर। इहे रड़ियूं मूं मथां न कर, दादलीअ मथां कर, दादलीअ मथां। जेका हिते अची ऐं मूंखे बेज़ार थी करे, मूं हिनखे छा कयो? हीअ माई चए थी त मां हवेलीअ में हुजां ई न। ख़बर नथी पवे त हिन जी मूंसां दुश्मनी कहिड़ी आहे। मां जेतिरी हिन इज़त कयां थी, हीअ ओतिरो ई मूंखे बेइज़्ज़तो थी करे। मूंखे ख़बर आहे त तूं केतिरी इज़त जे लाइक़ु आहीं। ज़ीनत, तोखे कुछ ॾींहं छा डर ॾिनी अथई?
दुख छो पई करी? तूं हिन हवेली जी वॾड़ी आहे, जेकॾहिं मां तो वटि अचां थी त तूं मूंसां कुर्ब सां बि ॻाल्हाए सघे थी। पोइ अजायो चिड़ी ॻाल्हाए छो पई हिन हवेली जो माहौल ख़राब करे? दादरी तू हल पंहिंजे कमरे ॾांहुं। ही कॾहिं बि कोन सुधरंदी, कॾहिं बि न। ओ मुझी मिठड़ी दियो, रहमत दियो। मां तुझे कातलन के कोन छॾींदसि, कोन छॾींदी सान। हिननि खे मां अंजाम ताईं ज़रूर पहुचाईंदसि, ज़रूर पहुचाईंदसि मुंहिंजी अमड़। अदी हल घर हलूं। सिज उभरण सां आई आई, यको उते वेठी आई, हाणे त सिज बि लहण ते अची वियो आहे। नादान, मां पंहिंजे न्याणीअ खे अकेलो न छॾींदसि। मां 2-3 ॾींहं अकेलो छॾियोमांसि त सालमन मूंसां इक़रार करे छॾियो। हाणे मां रहमत खे अकेलो थियण न ॾींदसि, न थियण ॾींदीसांसि अकेलो। हाणे त रहमत उते वञी पहुती आहे जिते खेसि को ॾिसी बि नथो सघे। अदा मां ॾिसां पई, रहमत खे। ओॾे ॾिसंदा, ओॾे ॾिस। अदा मूंखे पुकारे थी, 2 हथ मथे करे चए थी, ओ मां मुंहिंजे कातिलनि खे मुंहिंजो खून न बख़्शिजाए। अदा मूंखे रहमत जी चए त मां मता पंहिंजे बेवसीअ जे करे मुंहिंजो खून विञाए, मुंहिंजो खून न बख़्शिजानी, न बख़्शिजानी। अदा मां न छॾींदीसान, न छॾींदीसान, न बख़्शींदीसान। मां पंहिंजे वसार हिननि खे अंजाम ताईं पहुचाईंदसि, पहुचाईंदसि अंजाम ताईं। तोखे हाणे इजाज़त न खा न, मां तोखे अकेलो छॾे कोन वेंदुसि। मुंहिंजो खौफ़ न कर, तूं पंहिंजो ख़्यालु रख। जेकॾहिं तूं मूंसां घणो वक़्तु गॾु रहंदे त पुलिस जी नज़र में अची वेंदे। हा, पुलिस जे नज़रुनि में अची चुको आहियां। अञा त पुलिस खे तो मथां शक न आहे, छो त सूबेदार खे ख़बर हुई त तूं आदम खान माण्हू आहीं। हिन आदम खान जे माण्हुनि ॾिसी वरितो आहे। उन्हनि मां को बि
होश में न आहे रहियो जेको तुंहिंजे मथां शाहिदी ॾे। पर पुलिस बि हुते हुई। पुलिस पाण जान बचाइण जे चकर में हुई। उन्हनि खे उन वक़्तु सुञाणप जो मौक़ो ई न मिलियो हूंदो। ठीकु आहे खान, मां हलां थो, जेकॾहिं तुंहिंजी मर्ज़ी आहे त। पोइ बि कुझु ॾींहं पंहिंजो ख़्याल सां रहिजांइ। जेकॾहिं न पुलिस तो तरफ़ न आई त थी सघे थो हलार खान जा माण्हू तो तरफ़ अचनि। आया त मूं ॾेई वठंदुसि। हिकु ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾ दरिया, हलार खान कॾहिं बि सिधो न आहे विढ़ंदो, हू हमेशह पोयां ई वार कंदो आहे। हाणे जेसीं ताईं न हलार खान जो पिल्लो कयां तेसीं ताईं तुंहिंजूं अखियूं खुलियल रह। हलार खान खे लटाइण खां पोइ तुंहिंजा कन ई ठरी पवंदा। पोइ खान हैदर